जय जोहार संगवारी हो, स्वागत करत हूँ आप मन के मोर नया चैनल नया ब्लॉग में। और संगवारी हो, हमन कल रात के ही आ चुके हन और आज मोर मम्मी जात हे तो अच्छा नहीं लगत हे थोड़ा सा। मम्मी मन जाथे तो अच्छा नहीं लगे। और कल रात में आएन तो लेट हो गे रहिस, 11 बज गे रहिस रात में। और बेबी के मालिश वालिश भी हो चुके हे। सुबह के उठ गए हैं 6 बजे के। और मैं? आप भी उठ गए हो सुबह का 6 बजे का? मैं तो 5 बजे का उठा। आप 5 बजे का उठ गए हो? ओके। और अभी मम्मी जात हे सुबह ले, सुबह ट्रेन हे ओकर, तो आराम से जल्दी जल्दी चल दिही तो जल्दी पहुँच जाही। फिर ओकर बाद ओला ड्यूटी भी जाना हे संगवारी हो, बहुत दिन से हो गिस ओहर मोर पास हवे, तो ऐसे लगत हे कि ड्यूटी भी नहीं जात हे, छुट्टी में हे, तो ओला भी ऐसे लगत हे कि कब जाऊँ ड्यूटी करके, तेकर सेती। और बस जस्ट निकलही, ते मोर पति देव जिम गए हे, जिम ले आही तो फिर मम्मी ला बस वस चढ़ाही, ओकर बाद मम्मी निकल जाही। बिल्कुल अच्छा नहीं लगे संगवारी हो, मम्मी मन जाथे तो ऐसे लगथे अरे 2-4 दिन और रुकना रहिस हे। तो संगवारी हो, मिलथों आप मन से थोड़ा देर में। जात हूँ आटा वाटा सानना, बाबू बर टिफिन भी बनाना है, सुबह स्कूल भी जाना है ओला। हाँ, आप मन सब कैसे हो? हाँ, दूध वाला भैया है। हाँ, तुसी जा रहे हो? तुसी ना जाओ, बोल। जाना, नीचे छोड़ के आना अम्मा को। हाँ, आ गए होंगे ना, जाना नीचे छोड़ देना। ए देखो संगवारी हो, मोर माता जी जात हे। ए दे। पापा, एक मेरे चॉकलेट। मम्मी पापा तो चॉकलेट ही नहीं लाएगा। तो तुम चॉकलेट क्यों खाओगे भैया? रोज रोज चॉकलेट नहीं खाना। अरे हो, आज मैं बनात हूँ मखना भाजी के सब्जी। मखना भाजी के सब्जी बहुत टेस्टी लगथे। ये डोड़का के साथ मिक्स करके बनाहा संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ में बहुत प्रकार के भाजी खाए जाथे, तो ये हरे मखना भाजी। और मखना भाजी तो मोर बेस्ट सब्जी हे, मोला बहुत पसंद हे भाजी में। तो संगवारी हो, मैं अगर बनाहा तो बताहा जरूर कि मखना भाजी कैसे बनाथे। अब मम्मी भी जा चुके हे, बाबू एदे नहा के तैयार हो गिस हे और बस ओला तैयार वैयार करके टिफिन बना के फिर ओला भेजा, फिर ओकर बाद आप मन से मिलथों। संगवारी हो, मोर बेटा स्कूल जा चुके हे और बाबू जस्ट अभी गिस हे। एदे दूध वाला भैया भी आके दूध दे के गिस हे और आज मैं थोड़ा लेट हो गिस हे दूध देहे बर, 9:30 बज गे हे। तेकर सेती और मम्मी भी चल दिस तो अच्छा नहीं लगत हे संगवारी, कुछ करे के मने नहीं होत हे, का करो का नहीं करो ऐसे लगत हे, एकदम अच्छा नहीं लगत हे। और एदे दूध, जात हूँ दूध ला गरम करहा, दूध गरम करे के बाद में, कल के पानी गिरे हे, दिन भर पानी गिरिस हे, कपड़ा नहीं सूखे, तो आयरन करके बेबी कपड़ा सुखाए लगही लगत हे स्थिति देख के। और मौसम आज भी पानी वाला ही है। आप मन तरफ बतइहा कैसे है मौसम, हमर तरफ तो देखा एकदम मस्त है मौसम। संगवारी हो, बहुत सुंदर मौसम है, धूप नहीं आए हे एकदम, बिल्कुल भी धूप नहीं है। और मस्त पौधा लहलहात हे धान के, बहुत सुंदर लगत हे। अब पानी भी गिरने वाला है, एक बार सूख चुके हे। और फिर कपड़ा निकालो, फिर सुखाओ, फिर कपड़ा निकालो, बड़ा दिक्कत है कपड़ा सुखाए के। धूप करथे तो बहुत गर्मी लगथे और बारिश होथे तो कपड़ा नहीं सुखाए, बड़ा दिक्कत है। आप मन का का करत हो संगवारी हो, मोला जरूर बताइए कमेंट्स करके। और बस जात हो दूध ला गरम करहा, दूध गरम करे के बाद में सब्जी वब्जी ला काट के फिर सब्जी बनाहा, ओतका में फिर नहा धो के फिर तैयार होहा, फिर मिलथन आपसे थोड़ी देर में। अरे हो, आज मैं बनात हूँ मखना भाजी के सब्जी। मखना भाजी के सब्जी बहुत टेस्टी लगथे। ये डोड़का के साथ मिक्स करके बनाहा संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ में बहुत प्रकार के भाजी खाए जाथे, तो ये हरे मखना भाजी। और मखना भाजी तो मोर बेस्ट सब्जी हे, मोला बहुत पसंद हे भाजी में। तो संगवारी हो, मैं अगर बनाहा तो बताहा जरूर कि मखना भाजी कैसे बनाथे। अब मम्मी भी जा चुके हे, बाबू एदे नहा के तैयार हो गिस हे और बस ओला तैयार वैयार करके टिफिन बना के फिर ओला भेजहूँ, फिर ओकर बाद आप मन से मिलथों संगवारी हो। मखना भाजी और डोड़का ला मैं हर कढ़ाई में हल्का सा तेल डाल के बस भूंजहूँ, थोड़ा सा भुंजा ली, ओकर बाद में मैं हर नमक डालहूँ संगवारी हो, एला ढक के पकाना हे। तो संगवारी हो, मोर मखना भाजी हो, एहर 5 मिनट नहीं लगिस हे, पक चुके हे संगवारी हो। एकर बाद एमे डाल दे हूँ मैं नमक, नमक डाल के थोड़ा सा और पकाना हे संगवारी हो। दाल ला भी डालत हूँ और दाल ला डाल के ऐसे मिला के, तो देखा संगवारी हो, मखना भाजी हर पक चुके हे। एदे कढ़ाई में तेल डल चुके हे संगवारी हो। डाले के बाद लहसुन और मिर्ची ला डालना हे। मिर्ची डाले के बाद प्याज डालना हे फोरन में। प्याज हर लाल हो चुके हे, ओकर बाद टमाटर डाल दे हूँ संगवारी हो, नमक डाल दे हूँ टमाटर ला गले बर। टमाटर हर भी पक चुकिस हे संगवारी हो, तेकर बाद में मखना भाजी ला डाल के झपा देना हे। ये देखा संगवारी हो, मखना भाजी। संगवारी हो, हमर मखना भाजी, ये सब्जी बहुत जल्दी बन जाथे। 5 से 10 मिनट लगथे ज्यादा से ज्यादा पकाए में। फिर छौंक देना हे, ओकर बाद में मस्त एंजॉय करना हे। हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध भाजी हे मखना भाजी, बहुत टेस्टी लगथे, बहुत अच्छा लगथे संगवारी हो।